एह् जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च चने दी दाल ते कन्नै अम्बल ऐ बना दा कद्दुएं दा। एह् इक कौली चने दी दाल अ'ऊं ताल्ली-तूलियै ते दो त्रै बारी खु'ल्ले पानियै च धोइयै ते सेड़ियै रक्खी दी ही अ'ऊं 15-20 मैंटें आस्तै। इक कौली दाल ही साढ़ी ते चार कौलियां पानी पाइयै कुक्करै बिच्च ते एह्दे च दाल पाइयै सेड़ी दी ते इसी गड़कने गी छोड़ी ओड़ना झग्ग औने तक्कर। एह् दिक्खी लैओ, झग्ग आई गेई उप्पर। एह् सारी गै झग्ग कड़छी कन्नै ना नित्तलियै बाह्र कड्ढी ओड़नी। सारी झग्ग बाह्र कड्ढियै ते दाली च लून, बसार ते कन्नै सौंफ पाइयै ते ढक्कन इसी लाइयै कुक्करा गी ते 15-20 मैंट इसी सीटियां कराई लैनियां। चने दी दाली गी दिनें गै खाना चाहिदा, इसी रातीं निं खाना चाहिदा ऐ। एह् दाल बड़ी गै ताकतवर होंदी ऐ, पर तसीर एह्दी गर्म होंदी ऐ। कुक्करा गी जिस बेल्लै बी सीटी लानी होऐ उप्पर, ते इसी पैह्लें चैक्क करी लैना चाहिदा भई एह्दे च गैस भला बना दी बी ऐ जां नेईं। चने दी दाली कन्नै कद्दुएं दा अम्बल जरूर बनाना चाहिदा। दाली दी तसीर गर्म होंदी ते अम्बलै दी ठंडी। दोऐ चीजां किट्ठियां बनाई दियां होन, खाने दा सोआद ते बधी गै जंदा, तसीरा दा बी बैलेंस बनी जंदा। इ'यै जेही दाल होनी चाहिदी खड़ी-खड़ी, ते एह्दे च कड़छी मारियै ते थोह्ड़ी जेही दाल फीह् लैनी। हून एह्दे च पानी पाई ओड़ना, जिन्ना चाहिदा होऐ ओह्दे कोला बद्ध गै पाना, की भाई गड़कनी बी ते ऐ दाल। थोह्ड़ा जेहा होर पाई लैन्ने आं। हून इक पास्सै दाल गड़कदी रौह्ग ते दूए पास्सै अम्बल चाढ़ी लैन्ने आं। एह् अ'ऊं अद्धा किलो कद्दू लेआ ऐ। इसी बड्डा कद्दू बी आखदे न ते इसी काशी फल बी आखदे न। एह् पक्के दा कद्दू ऐ, सिक्कड़ा एह्दा सख्त होई गेदा ऐ, पर जिसलै एह्दा अम्बल बनदा ना, ओह्दा बड़ा गै सोआद होंदा ऐ। जेह्ड़ा कच्चा कद्दू होंदा ऐ सैल्ला जेहा, ओह्दा सिक्कड़ा झटपट गली जंदा ऐ ते उसी तुआरने दी लोड़ बी निं पौंदी ऐ ते ओह्दे सिक्कड़ा दा सोआद बी होंदा ऐ। पर एह् जेह्ड़ा पीला कद्दू ऐ ना, एह्दा सिक्कड़ा ते बशक्क सख्त होंदा ऐ, तुआरने पौंदा ऐ, उतरदा बी औखा ऐ, पर जिसलै एह्दा अम्बल बनदा ना, ओह्दा कोई मकाबला निं ऐ। एह्दे लम्मे लम्मे पीस चीरियै ते सिक्कड़ा तुआरियै ते डक्करू करी लैने शैल मुट्टे मुट्टे। एह् दिक्खो, कनेह् शैल डक्करू बने दे। ते हून ना, अस इम्बली गी बी तत्ते पानी च सेड़ियै रक्खी लैन्ने आं। उ'आं इम्बली गी भाएं तुस ठंडे पानियै च बी घोली लैओ, पर जेकर तत्ते पानियै च इम्बली घोली दी होऐ ते शैल गली जंदी। चलो, हून कद्दुआं गी तड़का लाई लैचै। इक कड़छी सरेआं तेल भखाइयै ते सारें कोला पैह्लें एह्दे च इक चिमचा मेथरे पाने न, 15-20 कढ़ी पत्ते, चार पंज सुक्की दियां लाल मर्चां ते चार पंज गै सैल्लियां मर्चां। इ'नेंगी मिट्ठे मिट्ठे सेका पर भुन्नना। ध्यान रक्खना कि जेह्ड़े मेथरे न, इं'दा रंग डार्क ब्राउन तक होई जा, पर काले निं होने चाहिदे सड़ियै। ते बस फिर कद्दू पाई लैना तड़कै। कद्दू तड़कै पाइयै ते कन्नै गै लून, मर्चां ते बसार पाइयै ते झस्स लोआई लैना। हून एह्दे च इक चिमचा कुट्टे दा अदरक पाइयै ते परतियै झस्स लोआई लैना। अदरक तौले गै भुज्जी जंदा ऐ, तां करियै अ'ऊं पैह्लें निं पांदी एह्दे च अदरक। पैह्लें पाने कन्नै अदरक जैदा भुज्जी जंदा ते फिर इ'यां कौड़ा कौड़ा जेहा सोआद औंदा अम्बलै दा। हून कद्दुआं उप्पर ढक्कन लाइयै ते दम लोआई लैना इसी कोई 5 मिंट मिट्ठे सेकै उप्पर। हून एह्दे च इक कौली पानी पाइयै ते परतियै इसी दम लोआई लैना 5 मैंट आस्तै। अम्बल साढ़े डोगरें दी जेह्ड़ी धाम होंदी ऐ, ओह्दे च जरूर गै बनदा ऐ। ते ओह् धाम भाएं खुशी दी होऐ, भाएं गमी दी होऐ, ते भामें देवतें दा कोई लंगर होऐ, अम्बल जरूर बनदा ऐ। ते इ'यां बी साढ़े जम्मुऐ दे लोक जेह्ड़े न, ओह् 10-15 दिनें च इक बारी ते चने दी दाली कन्नै अम्बल बनाइयै जरूर खंदे न। एह् जेह्ड़ा कद्दू होंदा ऐ, काशी फल, एह् इक ऐसा फल ऐ, इसी साढ़े डोगरे च जेठे पुत्तरै समान मन्नेआ जंदा ऐ। ते साबते कद्दुआं गी जिस बेल्लै बी चीरना होऐ, इसी मर्द गै चीरदे न, इसी जनानियां कदें निं चीरदियां हैन। कद्दू गली गेआ ऐ ते एह्दे थोह्ड़े जेह् डक्करे बिच्च गै फेही लैने, अम्बला दी तरी घनी करने आस्तै। बस इन्ना ठीक ऐ हून। हून जेह्ड़ा इम्बली आह्ला पानी असें रक्खे दा घोलियै, ओह् पाई लैने एह्दे च तरी लाने आस्तै। बस इन्ना पानी बड़ा ऐ हून। ते जे तुसें पतला खाना होऐ अम्बल, ते भाएं थोह्ड़ा होर पाई लैओ। ते एह् इक ढेला गुड़ा दा ऐ, एह् पाइयै ते हून असें अम्बला गी शैल करियै गड़काई लैना ऐ। तुं'दी मर्जी ऐ, तुस गुड़ै दी जगह शक्कर जां खंड बी पाई सकदे ओ। कद्दू खाने च बड़ा गै फायदेमंद होंदा ऐ। तसीर एह्दी ठंडी होंदी ऐ ते एह्दे च पोटाशियम, विटामिन ए, सी ते कन्नै ई बड़ी गै मात्रा च पाया जंदा ऐ। शुगर, गैस, कब्जी, मोटापा ते कन्नै डिप्रैशन दे पेशेंट आस्तै एह् बड़ा गै फायदेमंद होंदा ऐ। कद्दू साढ़ा गड़की गेआ ते एह् असें बिच सैल्ला बी हून पाई लेआ ऐ ते गर्म मसाला ते एह्दे च पाना निं ऐ, कि भई इसी चने दी दाली कन्नै खाना ऐ ते चने दी दाल अग्गें गै बड़ी गर्म होंदी ऐ। लैओ जी, कद्दू साढ़ा ते होई गेआ त्यार। ते हून गैस बंद करियै ते इसी ढक्कन लाइयै खट्टी ओड़ने आं। ते उद्धर दाल साढ़ी गड़का दी ऐ। हून दाली गी तड़का लाई लैन्ने आं। एह् इक कड़छी सरेआं तेल पाया ऐ हून तड़के आस्तै। कदें अ'ऊं तेला तड़का लाई लैन्नी दाली गी, कदें घ्योआ दा लाई लैन्नी। तेल अ'ऊं भखाइयै ते थोह्ड़ा जेहा ठंडा करी लेआ ऐ। ते जीरा बी अ'ऊं गंढे दे कन्नै गै पाई ओड़ेआ तड़के बिच। जिसलै गंढे भुज्जने ते कन्नै जीरा बी भुज्जी जाना। दाली गी तड़का लाना होऐ ते गंढे शैल करियै भुन्नने चाहिदे, कच्चे निं रौह्ने चाहिदे हैन जरा बी, नेईं ते फिर गंढें दी कचैन आंदी मुंहै च। हून गंढे अद्ध भुज्जे होई गे न। सुक्की दियां लाल मर्चां, सैल्लियां मर्चां, ते कन्नै गंढें दियां भूकां। गंढें दियां भूकां जेह्ड़ियां न, एह् तौले गै भुज्जी जंदियां न, इ'नें तां करियै असें बाद च पाया। गंढें दियां भूकां मेरे कोल पेदियां हियां ते में पाई लेइयां। नेईं होन ते कोई जरूरी निं ऐ। गंढे ते पाए दे गै न बिच तड़के च। गंढे हून साढ़े भुज्जी गे न ते हून इं'दे च मर्चां ते बसार पाइयै ते दाल पाई ओड़नी बिच तड़कै, कुकर परती ओड़ना बिच। हून दाली गी गड़ाका लोआना इक शैल करियै। दाल बी गड़की गेई ऐ हून साढ़ी। एह् सैल्ला ब्यून पाइयै ते दाल बी साढ़ी त्यार ऐ। एह् दिक्खो किन्नी शैल लग्गा दी दाल। ते खुशबू बी किन्नी शैल आवा दी ऐ दाली दी, कन्नै अम्बलै दी। भला कनेही लग्गी तुसें साढ़ी दाल ते अम्बल? जे कोई कमी रेही ऐ ते कमैंट करियै जरूर दस्सेओ मड़ो। ते अगली रैसिपी माड़ी आवा दी ऐ कांजी दी। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।